रुपया दे कोनी, धान चुनी गी। मैं कह्यो, मने एक ढोले आला पाविया आला पइया दे, कोटरी आला जो पइया नी दे। मेरे नाड़ो टूटे, नाड़ो भूंडी घणी पगों री बिसणिया होवे। इयो ठा पड़े ही कोनी के भाई हूँ 50 रुपया दूँ। ए सोकनियो तबरो उगनुड़ी के फिरे उने नुने। तो के करूँ, तो थाऊँ हार गई। क्यों? थे तो उठो न बदो न बैठा हो ना के 50 रुपया दे, कोड़ रुपयो, कोड़ रुपयो, हूँ थारो कोड़ हार गई। अरे तो मूं हिळग्यो छूं को हमें मेरे नाड़ो टूटे, के करूँ? वो नाड़ो टूटे तो मैं के करूँ? तो मने 50 रुपया दे। करो कोई। 50 रुपया दे नी आज का। 50 रुपया? हाँ। रुपया मेरे कोल के था। तो ये मत लो। होली आई है, सामान ढोणी सिपटी कोनी, थाने कोरो या की। ओ दारू ही नी की आवे, दारू रो है की? मोटी हमें ठीक क्यों जुको हमें पगों री नाड़ो घणी टूटे, के करा, शरीर नाड़ो टूटे, घणी टूटे, नाड़ो टूटे तो हम लाओ के। तो मोटी हमें के करो, कुण जाण। एक लोखंड भंगार आलो एक फिरे हो। वो आवे रो तो अपने कहीं कचरो पड़्यो लोखंड आलो, वो दीनो मेरे ढोल आला आई जा कोटरी आला पइया। दारू सही तो सही से कहीं को। सही से देंगे। थे कहो के लोखंड भंगार आला आई। हूँ के मेरे तो के पाविया लगी। हाँ, पाविये हूँ को दबे। तो कई सही से अपने। सही से थे, पण हमें नाड़ो टूटे मेरे चमचमिया होवे। तो कौन सा हम सामान दियो? सामान हूँ लियाऊँ, तू मने 50 रुपया दे रहा। मेरे कोड़े तो रुपयो ही छोड़ियो कोनी, थे 50 तो घणा होए। ढोले वाला दे रहा, ये 35-40 रुपया जो को, अपने तो एक रुपयो ने मो नाड़ो मरजी। अब 35 रुपया, 40 रुपया हूँ लाऊं के तू था ढोले वाला? हैं? हाँ, तो बात हाची है, हम के करो? थे आगे इतने टुन उड़े ही रहो। टुन अभी तक तो होयो कोनी, हमें नाड़ो टूटे, टुन होण जाणो मेरे। जाणो के हदे पी ना हो, ना कोठे आ कोन ना हुता, हुता, हुता करो, मन दो, मन दो, दो के दो। कोठे वत दो के दो। बात सही है ना, मैं आज का दे रानी। तो भंगार वाला आयो। भंगार वाला आयो। आयो, मैंने आज पाविया ले ना। तो हमें उदू को ना पाविया। अरे हूँ ले हूँ आज तो भंगार बेस। तेरे के करनो? तेरे 50 रुपये के करनो? मेरे के करनो ही कोई। तो अपन 100 रुपया दे रे लोखंड आलो। तो 50 तेरा, 50 मेरा। 200 दे, हूँ थन भंगार वाला दूँ कोन, भले आप मैं खुद कह दी। ओ, तू सामान ला। तो लाना ही पड़ी यार, नू दिन सही चलाई को। हूँ मर जी। क्यों? नाड़ो टूटे। तो पावे घणो ही मिनख। मिनख ई बिगड़ भाई कोनी पकावे। अरे घणो ही मावे घणो। तो यो बगैर कोई पकावे। सीधा दाण तैयार बैठा बोतल। ना, यहाँ पहियों बिगड़ तो कोनी नहीं पावे। पहिया होवे तो पावे। पहिया है, इनको बात होण दारू तो आण की आ। तो है तो वो आए रो, हमें लड़ो हन, बस वो भड़के ही के वो तो पासो से, वो से। अरे पासो को दे। अरे भाई आ रहा, आ रो। मारे है लड़ाई में कोण ऊभो रे? लोकड़ भंगार मारे है। आज तो हक ठयो बाबी वाला मेली। हूँ माटी ले हमरा मैं खोपरा। आज का हूँ छोड़ू कोनी। तो ही लुगाई सिगला होले होले। आज ठेवड़ू ये। होले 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 ले हमरा। अरे बो जे हूँ भी लार जू। लारे जी वो पासो पड़, ठीक है ना, रामायण बनाई बापड़ो, वो तो पासो ना तो। अरे बेन देखियो भाई। कोण पड़े? बेन देखियो लड़े। लड़ाई में पड़े, वो ना ही। अरे हिलो ही कोण? वो हमने जो री लारे। जो लारे तो ले ना उरु जो आधा मन दे। अरे थे जो भी भंगार ले ना थाने उदे रुपयो ही। आधा थाने दे। थाने दूं तो बस भंगार कसर चौक में भिड़ो गयो भाई के धंधा काट दे। कसर वाला को छोड़े नहीं, दूसरा हम छोड़े की। ओहो, बस वो आलो ढल गयो, भंगार आलो। ओ तो नहीं रह्यो, मैं उड़ी उड़ी से कित पकड़ा लोखंड भंगार आलो। मैं तो भिड़े आ गई, लोखंड मैं खासो लोखंड पड़े मेरे। मन 200-250 रुपया दे ही, तो मेरे घणा एक घात। छोड़ छाड़ कर सामान लिया। ओहो, ओ भंगार आलो भरे। ठाई वा तो हड़क सड़ गया। बींग रे। आ उनो भंगार वालो आवे, मेरे से ठाई वा कराए खर्चे में। आयो। बेगो आयो लोंगर भंगार वालो। ए तो गया गई बुंद बींग लारे, भंगार वालो आयो रो। हक ठाई वा, हूँ कहे मन पकड़। भंगार। हैं? भंगार। भंगार घणो ही पड़े मार दो। हाँ तो लेओ। के भाव है? भाव तो हमें लोगों भरा फेर राखो, मने हम केटा। ये तो राखो, राखो, नहीं हो, थे के भाव दे? बेटो तो बे, आसा भर दे, के लोगों भंगार वाला है। ओ। बाकी एक पेला आयो जको भाई, म्हे आपणे दो बोले, तो ना के पाछो। ओ ना गयो। घर का धणी इधर धणी लारे गया, बी के पविया दे, पविया, पविया पीवण गया, हूँ लोखंड काढ दे। ओ तो भले कोई है कूट। मारे को तोले न पाड़े। मारे कन तोले कांई, मारा हाथ तोलूड़ा ही। लोखंड भंगार वाळो ही हूँ। लोखंड वाळो भेदो। जावण हारू मिल्यो के बड़ा हुआ, लोखंड भंगार, लोखंड भंगार राख्यो, राखी को कदी। राखो, आया। ओ जुदान कसरो घातड़ो लेन आया। वाह, कई पाकड़ी में कांटो बाट के बताओ ना। पाकड़ी कांटो बाट तो मैं तो कदी ढोणियों में आ तोलो अंदाजे दिखाड़ो। लोखंड भंगार किते हो? ओ थोरे मान लो, ओ भारी लो है। इंगा पहिया थोड़ा हला है। वो हल्को लो है, वो एड़ो ही होय, पछे 30। तो ही होय। हाँ, तब यो ने बड़ा भारी लो के हथोड़ो काढ़ो। हैं, कितना मेड़ी वाली है? ओ थोड़ा भारी लो है। दो ढाई तो एक दे। ओ जी, थोड़ा किलो डेढ़, ओ जी। ओ खासो। किलो लो के भाव है? किलो लो रा तो हल्को लो दे तो 25 रुपया। बीजो राखो 50। हूँ थाने हूँ इते ही माल रा। देख। माल घणो कोई। मैं तो जाणे 2.5-3 हजार पाछे मेरे जरूर होळी आवे माथे जरूर खर्ची हो। पण खर्ची तो 1.5 रुपया मैं कही हला। मारे तो थाने हमें पैसे देणा पड़े। पैसे देणे पड़े। अरे, हैं? लो थोरे। अरे पसा थोरे ए पड़े भले लो रा मैं हुआ। हम दे दर मो। ना, ना, हाका को कराऊं, हूँ जातो रहूं मैं। कोई, कोई, कोई एड़ो तो हूँ चढ़ जाऊँ। ना, ना, तू रुपया थे हमने देन जो। के कह्यो थे? अरे, यो नी कह्यो मैं। हाँ। मैं कह्यो, मन मारे एड़ो के घर धणी दो, कोई धणी की। जना मैं कह्यो, मुको आ यो बे मुका करे, खो दे, खो दे। थाने पंचायत दिया कोनी, लोगों ने काट दियो, थे से का जवाब। कब दुकान पर? ये रुपया नहीं तो कहीं यार, मने कोई खोई ले, के हूँ जे पाव ही लान पीऊंगे। हाँ, वास रे दारू पी, हवे पसे हुआ को बहने रू, हाँ, हो जी, इनको बहने रू जी। घणा और सोवे दारू। जो रुपया तो हम दूं कोनी। और मार को है कोनी, पी के दूं। ढोणी हम कोन पावे कोनी। थयो काम आज, हद थयो। आज कोन दारू नहीं पावे। हूँ कह दे हूँ, घणा किया के हूँ लो और 50 रुपया मिल्या। हूँ ले ही गई हम। हम जाणो दिन बजे आऊ को। लोखंड भंगार लार लार। देखे लोखंड भंगार लार धणी। आज तो बढ़िया काम की। ये तो डेढ़ मन भर दी ना, तो मेरे 3 रुपया जा। 3 रुपया में जरूर सामान आवतो। लोखंड भंगार वाला चीड़ वाड़ो। रुपया नहीं दीना मन। लोखंड भंगार खासो, ठगाई नहीं मन के। ना, ना, ठगाई तो। लो रहता ही दे, भगत तो लो नहीं कौन दे। मैं आया, फैन आया तो ये मैं मुको को देखिए। अरे के बड़ा करे? काई कोन, लोखंड भंगार वाला को लाया कोन पासो? अरे बने कह्यो के थारे लारे दूध दे तो घर का लड़ो न, हूँ तो कोई नहीं रू। मैं कह्यो हाल जा बाबूड़ा मारे है लोखंड। 2-3 वारो के है तो थारे, थे थारे गडे ही राखियो। ना। थे तो दो ही लड़े आन। ना, कद लड़े, वो लोग बोला बे हुई ना आई। अरे, आपो एक गुणमुण गुणमुण करे आन, मैंने टॉप ठोकी जोने। मने कोई ये पावी पावी किया बंद के आप दारू पियो है, मैं ढोलो की जनो नाटो वो। तो हाँ। मने कह्यो थारे लारे धूड़, ये धोबू बांध धूड़ फेंकी। दारू पियो मते ही मारे ना होय। धूड़ फेंकी धोबू बांध। पछे हूँ तो आयो पाछो। ए पग ही ना पड़्या, हूँ के पर। मैं तो कहीं नहीं कूदी थी। अरे पग पड़्या है नी जगह फाटक पिछाड़े ऊभो रह्यो है। ना। अरे वो मेरे भंगार कटियो के? हैं? एक मेरे मसालो बड़ो केवड़ो है नहीं बोल, लोखंड। मसालो काई तो लिया आयो, 10 रुपया में दखा। हैं? 10 रुपया में दखा काटियो, ठाको ले, वो दुकान से, डाबर के दुकान दी। 500 रुपया रो? मारा दीदा पर 10 रुपया। तो ते मारो की रोड़ा दिया ने। रोड़ा है के, मैंने 10 रुपया दीना, पर मन कहा 10 रुपया रो लोखंड है। 10 हो दिया, रुपया हला दिया है, जाने ओ दारू पावी क्यों ले दी है। मन दे 50 रुपया। नहीं उठो। बाजरो भर्या, मने 10 रुपया दीना, थोड़ो को के दे मत। अरे, मन खाया तू 3 रुपया दिए। मने 10 रुपया दीना। अरे, मैं नाड़ा टूटे नहीं, वहां पे ठोक वहां। अबे ठोक तो 10 रुपया दीना मने तो। अरे, हूँ ठोकूँ, कूर क्या बोल, मन बता। मने तो 10 रुपया दीना दूँ के? हूँ ठोकूँ कांपड़। अरे 10 रुपया दीना कांपड़ से फिर क्या ठोको? तो मन दे पविया रा पइया। तू के पविया, मन 10 रुपया दीना, मैं टाबरां दे, मेरे दुकान सामान मोए शाम खोंड। 10 रुपया शाम खोंड कितनी दे, इतनी दे। दे जो कि मैं कह दे, मैं मामरी में क्या बस भर दे। ओ, तो मैं के करूं? तो ते आज रापड़ी कर दियो मेरे। मैं कर रापड़ी काई को की? तो हम मेरे बाप जी कहूं कि हूँ। हम हुआ काई को मार घर हूँ भी लार नहीं गयो, ठीक है। तो फिर लार गई क्या बिन ठंडा को? नहीं तो बड़े आए और लार बम तो कोई बीजो भेड़ो ही हो ये। ते उन्हें ज्ञान बाऊ ना होय। तो काम आप कावड़ो गयो मेरे तो, मेरे नाड़ टूटे दे रंगा तो। है कौन दूं के? हूँ हाथ जोड़। मने 10 रुपया दीना, मैं तो टाबरां मेरे दुकान। हूँ तेरे पग में हाथ जोड़। हाथ जोड़ो, बोले काई जोड़ो? मेरे को रुपया है। 1000 में दीना घणाई। ए, न मैं बोला, बोला हेठा बेच। पगम पोती मेरे में तू कह। पोतिया मेरे राम को बार, हूँ हाथ जोड़ू, हेठा बेच। मेरे नाड़ा टूटे, ना के करो। आज तो हलबट लानो ही मन था, इन्हें मन रुपया दे नहीं, आज हलबट हो। तो इतनी हलबट हो के आज मने रुपया दीना, कौन 10 रुपया दीना मैं? 10 रुपया में ते लोखंड की कितनी तो 500 तो रुपया। मन ठगा गाड़ी। तो ठगी गई, तू हाँस कह दी। हाँस को 50 रुपया में लोखंड दीना। तो हम बदी, हमें ये सब हुआ दो ना, 50 रुपया दीना। तो सही हमें मन 50 मेरे पविया ला दे रखे। तू के मैं सोरा मेरे सामान लावणा। मने तो मेरो माथो कोण दुखे साहब, तो 50 में हुआ, 30 रुपया दे रहा, मन ढोला पी के रेडी आ जाए। ढोला है, इनको कोट रे, वो है मस्त हुज। तो हूँ तो मस्त झोला कोनी। हे भगवान, मने तो की एड़ी रोंदी है। ओ दारू क्यों खाई क्यों मने नहीं? ए ढोला है, इनको कोटर है। कोटर ढोला लाओ के तुम? अने कोरा कोटर पाओ, अने कोरा ढोला पाओ। दूसरो कहीं नहीं सही जी। पेट में भूखा रह जी 2 दिन। दारू टाला की 1 मिनट को धके ना हूँ। हम के करो, गाँव जो। फेंके जो। दिया तो कहने मतलब हम झूठ बोले। मन में ये जाने कह दियो तो मेरे को खोल। कहीं न कहीं स्कीम हो सो, पसंद ना हो। हो सो के मेरे कोटे तो हाजोनी मन 50 रुपया दिना थे मनो कोई। अन विश्वास है कोई? तो हमें हूँ तो काम कहीं हो। मेरे दारू पीवड़ो हो जे मैं काम हूँ करूँ, धंधो करूँ। धंधो काम को करूँ, हो जे बस बस। तो ये काम दारू वाली देण में थी, बेटा बे ना। आ तो गाली बड़ी हुई, दारू पी ने आया। ते बेचार कर दे रोज रोज। दारू टी खाधा की नहीं कोनी, दारू टी आप शरीर ही है। की नहीं। आज वाला वीडियो थाने केड़ा लागे भैया बहनों? मने तो बहुत बढ़िया असो वीडियो लागो, मैं तो बढ़िया वीडियो बनायो। पूरो पूरो वीडियो देखियो, सब्सक्राइब करियो, कमेंट जरूर करियो। कमेंट करो, मन ठा पड़ी भाई, खाई खाई ठोड़ू कमेंट देखे मारी। राम राम सा, पूरो पूरो वीडियो देखियो, धन्यवाद है आप तो बहनों भैया थाने।